अपन बेमेतरा यात्रा से पहिली पत्रकार मन से बातचीत करत हुए छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री हा ईडी के कार्यवाही बर जोर से बिफरिन। ईडी हा छत्तीसगढ़ म आईएएस रानू साहू, सूर्यकांत तिवारी, रामगोपाल अग्रवाल, विधायक अउ कई लोगन मन के 90 प्रॉपर्टी ला करिस अटैच। ईडी के ये धमाकेदार कार्यवाही से कतकोन झन के होश हा उड़ा गे हवय। ईडी हा ये जब्त संपत्ति मन के कीमत लगभग 222 करोड़ बताए हे। मुख्यमंत्री के ये विषय म कहना हवय कि जब्त संपत्ति ला अलग-अलग करके बताए बर परही कि काखर मेर कतका जब्त होए हे। कारोबारी मन मेर तो पैसा रहबे करही, ओखर से हमला कोई लेना देना नहीं है। किसके किसके नाम से कितनी जब्ती हुई, रामगोपाल के यहाँ कितनी जब्ती हुई, गिरीश देवांगन के यहाँ कितनी जब्ती हुई, सनी अग्रवाल के यहाँ कितना जब्त किया, आरपी सिंह के यहाँ कितना किया, विनोद तिवारी के यहाँ कितना किया, ये बताओगे कि सबका मिला के बता दो? अब बताओ ना कि सूर्यकांत तिवारी के यहाँ कितना है, कि समय चौरसिया के यहाँ कितना है, कि बिश्नोई के यहाँ कितना है, सुनील अग्रवाल के कितना है। जो व्यापारी हैं, उद्योगपति हैं, उसके यहाँ तो मिलेगा ही पैसा, लेकिन हमारे कार्यकर्ताओं के यहाँ डाले हो छापा, रामगोपाल, गिरीश देवांगन से लेके विनोद तिवारी तक, कितने कितने राशि आपने जब्त की है? एक एक बताया ना। विज्ञप्ति जारी की, उसका स्वागत कर रहा हूँ। कम से कम मेरे बयान के बाद विज्ञप्ति जारी किया, लेकिन ये तो बताए कि विनोद तिवारी के घर, सनी अग्रवाल के यहाँ, आरपी सिंह के यहाँ, गिरीश देवांगन और रामगोपाल अग्रवाल के यहाँ कितने राशि जब्त? मुख्यमंत्री हा विकास के बारे म बात करत हुए बोलिन कि हमर राजस्व म बढ़ोतरी होवत हे, जेन हा विपक्षी मन से देखे नहीं जात हे। जनता देख रही है कि छत्तीसगढ़ में जो काम करने वाली सरकार है, जो राजस्व वृद्धि कर रही है और लोगों को उसमें वितरण भी कर रहा है, चाहे राजीव गांधी किसान न्याय योजना हो, गोधन न्याय योजना हो, चाहे भूमि श्रमिक न्याय योजना हो, चाहे बेरोजगारी भत्ता हो, चाहे सरकारी अधिकारी कर्मचारियों को ओल्ड पेंशन स्कीम लागू करने की बात हो, चाहे वो मितानिन है, आंगनबाड़ी कार्यकर्ता है, कोटवार है, पटेल है, सबके मानदेय वृद्धि भी कर रहे हैं। 65 प्रकार के लघु अनुपज खरीद के समर्थन मूल्य घोषित कर रहे हैं, उसे खरीदने की व्यवस्था कर रहे हैं। पैसा है तभी कर रहे हैं ना। 15 साल में तो नहीं किया रमन सिंह जी ने। उसके बाद भी हमारी अर्थव्यवस्था बढ़िया है। कल ही मैंने बताया कि भाई, आबकारी में 3900 करोड़ था, बढ़ के 6000 करोड़ हो गया। तो गड़बड़ कहाँ है? यदि उसमें 3900 करोड़ में अब कमी आती, तब आप कहते हैं कि भ्रष्टाचार होता। भाई, स्टाम्प ड्यूटी है, उसमें हमारा वृद्धि हुआ है, फॉरेस्ट, उसमें वृद्धि हुआ है, खदान, उसमें वृद्धि हुआ है, माइनिंग में वृद्धि, तभी तो पैसा आ रहा है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।